यस! याहू! अबे दुर्ग भिलाई में लॉकडाउन 69 लागू होथे। सब दुकान बंद रही यार फिर से। जात हों यार, भट्टी जाहूँ, दारू के स्टॉक लूहूँ पूरा लॉकडाउन बर। अरे मत जा भाई, भट्टी में बहुत भीड़ रहिथे, कोरोना के बहुत केस मिलत भाई। अबे पूरा रिकॉर्ड हे, एक ठन कोरोना पॉजिटिव नहीं निकले दारू भट्टी ले, समझे? पॉइंट के बात हे, अब छकत ले दारू पीहूँ साले ला लॉकडाउन में घलोक। पूरा पैक बन गे भाई। अरे पूरा व्यवस्था हो गे भाई, मस्त। ए मैक्स कहाँ गे? ए साले फिर मैक्स ए टूरी टारी के चक्कर में ना लेट कर देथे यार। रुक जा, कॉल लगा के बुला। साले निपोर हे। अरे हाँ मोटा भाई। कहाँ हस बे ते? अरे दे बस बस पहुँच गया हूँ जी। साले 5 मिनट में आथों बोल के अभी तक नहीं आए, कहाँ ते? अरे अरे मोटा भाई, ये दे पंथी चौक में हूँ बस ये दे। सुन, पंथी चौक में देख के आबे, पुलिस नंगत तक मारत हे। अरे मोटा भाई, पुलिस उलिस से का मोला डराथस जी ते हा? अक्खा लॉकडाउन में एक डंडा नहीं पड़े मोला पुलिस के। अभी देख मैं आथों तुरते। जल्दी आबे ते। अरे ये तो मैक्स घलोक आ गया। कैसे हगे टाइप चलत हस बे? पैंट में हग देस का बे? कैसे अंते तंते बात करथे यार यार। त बैठ ना बे। नहीं भाई, आज नहीं, मैं ना खड़े खड़े पीहूँ। का? दारू। कैसे कोदू टाइप बात करथस बे? चल बैठ। अरे नहीं भाई, खड़ा होके पिए म ना मजा ही कुछ और है। चल बैठ बे। पुलिस ले डर रहा मोला। ए, लॉकडाउन में कहाँ घूमत हस बे? दवाई ले बर जात हों मालिक। दवाई ले बर जात हस? उतर बेटा, दवाई देत हूँ तोला। पीछे दिखा। हैं? पीछे दिखा। सब ठीक तो है ना? ले ले, चालू करो ना। सब ठीक है ना? हाँ ठीक है, ठीक है, चालू करो। ज्यादा हो गया। यहाँ का लगाए बे? मास्क लगाओ, मास्क। यहाँ का मास्क लगाई बे? पूरा चेहरा ढके नहीं हे तोर। अबे तुहर मन के ना सोचे गलत। अगर कोरोना वायरस ला घुसरना होही ना, त कोनो मेर के छेदा ल भी घुसर जाही। सही बात हे। अउ अंदर से हमन सैनिटाइज भी करत हन खुद ला। कहाँ से होही कोरोना साले? गर्मी लग गई। अबे खात हन पता नहीं चलत साले, लेकिन रुमझुम रुमझुम लगत बिकट हे। देखत हस, एक पैक में बता दिस साले ला। अभी देखबे, बैठे बैठे पांच पैक मारहूं, हवा नहीं लगे कोनो ला। सीमा। तहूँ चढ़ गिस का बे? ये गगन मोट्ठा कहाँ गिस? या, एदे मेर। साले मोट्ठा हो बे? नहीं भाई। तोला एक बात बता। एकर जो आइटम रहिस ना सीमा, ओए माँ। पहली बोर से सेटिंग रहिस बे ओकर। तोला का हो गया बे? मोरो रहिस। हैं? साले टूरी हे कि काय साले? सीमा, I love you. ए काबर अतना खुश होथे भाई? बे! सॉरी, सॉरी, सॉरी भाई। काबर अतना खुश होथस बे? अरे अभी लॉकडाउन में ऑनलाइन स्टडी क्लास लगे रहिस हे, त ग्रुप बने हे एक ठन। हाँ। त ओमे से मैं एक झन लड़की के नंबर निकाले हूँ, कोमल सिन्हा के। अउ 3 घंटा में टूरी I love you घलोक बोल दिस रे भाई। 4 घंटा। हाँ, 4 घंटा। तोला कैसे पता बे? अबे एकरे घर के नाम तो कोमल हे। सीमा, open the door. भाग, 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 चल, भाग। अरे, पुलिस आ गे, उठा। मर गे का बे? मर गे का बे? चल उठ बे। चल भाई। लेकिन भैया, हमन गलत करत हन यार। हाँ भाई। ये लॉकडाउन के उल्लंघन करके ना, हमन भारी गलती करत हन। भरे बाजार में हमन दारू बैठ के पियत हन, एकर ले कोरोना तो बढ़िच हे। लेकिन तहूँ यार गलत करथस यार। ये मास्क ला पूरा अइसे लगाना, नाक और मुंह ला पूरा ढक के, ते कैसे लगाथस यार? सॉरी भैया। त? लेकिन मोटा भाई, हाँ। कोरोना होना रही तो हो ही जाही। हाँ। लेकिन ओकर ले तो कम से कम ये अच्छा यही होही ना कि हमन अपन सेफ्टी रखन। हाँ, वो का कहिथे तेन, cure is better than precaution। अरे नहीं मोटा भाई, गलत बोलत हस ते यार। हाँ? Precaution is better than cure। हाँ, वही, वही, वही बोल। हाँ। सीमा, अइसने मास्क लगाए कर। कोमल। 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 ए कोमल, अरे।